ए लाल लाल पाता काना करछु बाबू पबजी खेले जो खेत के जा मुई नि जाबो खेत के तू जा अभी पबजी खेले छु ना पागल हो लाल लाल पाता गोटा मुई नि म फोन दे दी दिया मुई फोन ने मुई ये डाकिया सुने पबजी घर के ইনো পড়ি যায় এটা তো মার দিয়েছে ওখানে পড়ি যায় মনে হয় ভিতরে ইনো পড়ি দেব ইনোগা না ইয়া মরবো আমার বাবা থেকে ইনো পড়ি দেব এই ভিতরে ইনো হেন্টা হই দিছ তো হেন্টা ঝুল্লা বলে হেন্টা হেন্টা পড়ি দেব হ্যাঁ যা হেন্টা দেব ও তুই হেন্টা নি কর पैंट दी पैंट चिरी चलानी दोनों दिए घंटा दिए 60 के हिसाब का ओ इना कानू तो बता इना डाकिए बे काय कहबे हां एमनता को बुझा मुझे ओने जान नहीं बिता पड़े कानूटा